कहा ये तांडेरो ये वस्तीरो उद्धार वेई चाहे। वा, वा। समाजेरे माई सेवा भाया जलमेन आयो। जरूर। सुरा सात जलमेन आयो। हा। धानू सात जलमेन आयो। वा, वा। धर्मी सात, रामचंद सात। वा, वा। ये पण भाया, ये भायारे लगनीरे माई बडे बडे काम करन चले गे। वा, वा, फास्ट थोडा। पण ये पृथ्वी पर, हा। ये जगेरे माई जो पहिलो संत हुओ हे, हा। तो ई गोर समाजेरो एन जामेलो छ हरी सात, एन 3500 वर्षेर पूर्व काळ छी। वा रे वा। ओरे बादेर माई जोधा सात जलमेन आयो। हा वा। ओरे बादेरे माई, हा। खीरू सात जलमेन आयो। वा, वा, वा। ओरे बादेर माई नेणू करन सात बू एक जलमेन आयो आपणे समाजेरे माई। हा। ओरे बादेर माई, हा। सुरा सात आयो। वा। ओरे बादेर माई धनु सात आयो। वा। ओरे बादेर माई सेवा भाया जलमेन आयो। 1739। वा रे वा। ये असे ओर सात अवतार वेगे छ। हा। पण ई आपणे समाजेन मालम छेनी, कर ठाणी सुरा सात, धनु सात, सेवादास अतरी माहिती। ये करा मालम है। आज भी जगा बापू वेन चले गो, हो। रामदेव जी वेन चले गो, लक्ष्मण चैतन्य बापू वेन चले गो, ईश्वर सिंह महाराज वेन चले गो, रामराव बापू। वा रे संत वा। असे संत आपणे समाजेरे माई खूप संत छ। हा। संताच्या विभूती जगाचा कल्याण। संत ते भगवंत न भगवंत ते संत। हा। वेद में है तो भेद में नहीं, भेद में है तो वेद में नहीं। शाबाश। करन के मेलो छ। हा। सेवा भाया सही देव। आबा आळो छ काई? समुद्रे पर मलाव छेनी। सेवा सरीको देव छेनी। वा भाई वा। करताणी दिलीप राठोड, ए वस्तीरो कारभारी, म्हणून सामुती भजन करीन विषय। धन्यवाद सर। करण के मेले सर की द्रावड देशेमा जलमी छोरी, कर्नाटकेमा मोटियार वेरी, हैदराबादेम वाया होन महाराष्ट्र। बाप रे, वा, वा। एकदम महाराज। हाव। तमार सरीको कारभारी। जगे माही दिठो, काई के मेले छा? हा। जगे मा एक प्राणी रे, वना गुणा दिठो छा, माथेप दोई हात रे, कान गोडेन हालच, कुचडीती पाणी पीवा। जरी ये भाग, ई सेवा भाया वळख लिदो। वा, वा। धर्मी साथ वळख लिदो। हा। राम साथ वळख लिदो। करण के में जगे माही एक प्राणी रे, वना गुणा दिठो छा। हा। माथे पर दोई हात रे, वर कान गोडेन हालच न कुचडीती पाणी पिरो छ। बोलतो। ये तीन संत वळखे वना, धर्मी साथ, रामचंद साथ, सेवा भाया। वा, वा। ये काईच भाग्य लागो। करताणी की द्रावड देशेम जन्मी छोरी, कर्नाटके मोटियार वेरी, हैदराबादेम वाया, महाराष्ट्रेम बुढापणो आयो। वा, वा, वा। कारण आपण हम विजात महाराजेरो कार्यक्रम र। हा। जन भाविक लोक। हा। की आज जागा देखा केलागो कीर्तन करेन। हा। की खूप सुंदर। जन बाई लार लाग, फरे लाग। देखो केलागो मन कोई तरी सारो करो। ये नूट चाल रो कत देखे केलागो कीर्तन करेन वो जागे जायर छ। अशी जागे पवित्र। अबे लार लार चाल री। जन केलाग। जन थोडा आंग चले गे। जन ये कीर्तनकारेन केलाग, देखो, म थोडी आचे वास्ताम छू केलागो, मन कोई तरी सारो करो। वा, वा, वा। अब वन रती सीधा। हा। अब थोडा आंग चले गी, एक नंदीरे किनारे पर तीन बाई बेसताणी रोरी, गंगा, जमुना, सरस्वती। हा। ये तीनी रोरी। ये तरी मन सारो करे केलागे। थोडा आंग जायर बाद ई बाई येती, ई डोकरी, ई मोटियार बणगी। अन वर जे छिचारे ते मोटियार जको बुढे बणगे। जन डोकरी केलाग, देखो केलागो, म मोटियार वेगी छू, मार छिचार बुढे वेगे छ केलागो। जन ये मोटियार विये, जन ये भक्तीरो मार्ग समाजेन कळे केलागो। पछ डोकरी कोण? ई भक्ती, ई श्री भक्ती छ, कलियुगेमा श्री भक्ती छ। ओर बेट बेटा ज्ञान, वैराग्य ये ओरती बेट बेटा, ये ओरती बेट बेटा छ। जन ओरे कारण जन केरे छ। जन वो केलाग ज्ञान वैराग्य ओर बेट बेटा छ। पृथ्वी रूपी, गावडी रूपी धरती छ। बळद रूपी धर्म छ कलियुगेर माई, कलियुगेर माई श्री भक्ती छ। ग म्हणजे गणेरो लागे। समाजेम। हा। खूप काई देव वेगे बापू। हा, घणे देव। एक सामंत दादा। हा। बरोबर छ? बरोबर। आपणे समाजेम मोटांगणी जाव। हा। पण देख धनु महाराज। हा। सेवा भायारो धोळो झेंडा। हा। सामंत दादारो रातडो। वा रे वा। येम काई फरक छ? देव एक छ, कलर। देव तो एक छ। कलर आले। पण सामतेरो रातडो झेंडा का लाग्यो? वो काई मन मालम छे, केतो रा। सामंत दादारो शासन ये जगे पर 150 वर्ष तो धनु महाराज। हा। 525 सन 575 रे माही सामंत राजारो, सामंत दादारो ये जगे पर राज करो हो, राज घरियाणो छ। भाजी खुडेन कोनी ग्यो, भिकारी कोनी येतो, तो राजारो बेटा छ। भाजी। अन कोई कच कटोराम होयो कच, प्रेमदास ज्योतिराम। कटोरा छे। भर्तरीनाथ छ कच। अरे वो राजारो बेटा छ, 20 सन 575 रे माही। हा। ओरो शासन वेतो। वा, वा। समाजेरे माही बडे बडे संत वेन चले गे। हा। कहा छेनी? सेवा भायार अंग छो अवतार कहा छेनी? कोण पुराव लागच, पुराय साई भजन छेनी। वा। करताणी कर भगती रो संगार भाया। भगती रो संगार। भगती रो संगार। भगती रो संगार। 755 गावडी एकटी करन लोक केले। काई? महाराज बरोबर छ? की भीमा नायक सत्तेन बैठो तो, वो टेमेन 3755 गावडी एकटी। स्वर्गेन जाय टेमेन बी 3755 एकटी कर। पण वो गावडी एवी कोनी काई? करा भगती रो। सद्गुरु सेवालाल निवे जागे पर जरूर आणू आज। वर भक्ती छ। चालू छ। 12 वर्षेती तार भक्ती करो छू। हा। ई खेळ छेनी। वा। ये खेळेरो ई मेळ छ। वा भाई। आणि कराय बी मार वस्ती वाळेन नम्र विनंती छ। मार बंजारान नम्र विनंती छ। हा। जत सेवा भायारो गाथा चाले। हा। वत असे तम पामलेटेम नाम दो म। ई कोई साधा संत येन जामेलो कोनी। वा। ई कोई येत एखादी मंत्री आळो कोनी। वा। पण ये तुलना जर करेरी वे, तो ई जंगी सामना तम जर दिने, तो वी असे अर्थ ये पामलेट कराई घाले छेनी कहा, ई सेवा भायारो अंत। केरी कोनी लाग्यो। असो संत अंगेर भविष्यवाणी केगो, चारी खुटेन काळ आहे, मायन बेटा पारखो हे, रबिया कटो पाणी ओके, रबिया 13 चणा ओके रे सेवा भाया। शब्द केगो। अरे तमारे आखिर लाग वेरो छ। भेन छोडन साळीन मान दिहे, कलियोगे भाई बेईमान विहे, रंडीरो राज आव जाय। आहा। देखो रे भाईयो, तम आखीती देख रे तो राज केरो छ, केरो छ। बरोबर घडरो छ। साहेबराव नाथू चव्हाण। हॅलो, खांडवी दाना म्हणून समजत रे का? असे मनख्या आपणे समाजेम येन चले गे। जना महाराज बोले, तू आहे तुझ्यापाशी, परंतु जागा चुकल्याशी प्रवास। भाई वा। संतेरी वाणी एक वेक जे भलाई है वो छोड़ दो, जे आछे ये कानेर माही जावण दो। ये मनख्या ई मनख्या छ कच, पण येन मार्ग तीन छ कच धनु महाराज। केदोनी, केदोनी। काय? ये मनख्या ये दहेन, हा। ये जीवनेर माई माऊली। वा, वा। ये तीन मार्ग जान कतरा? तीन। आपण तो एकच केरे छा। एकच मालम छ पण। लोक कच 10वें द्वार, पण येम 13 द्वार छ कच। म कोनी केरो, शास्त्र पुराण केरे छ। काय? जलमेरा उठकले हात मानवा। जलमेरा उठकले हात मानवा। रजगुण, रजगुण, तमगुण, हा। सत्वगुण। वा, वा, तीन। ब्रह्मा, विष्णु, महेश ये कोई देव छेनी हा। हा। ये नाशिवंत छ। वा रे वा। नाशिवंत देह दान रस कळन, आयुष्य खातो काळ सावधान। दान। ये नाशिवंत छ। येर याडी ई दुर्गा महासती। वरो बाप काळ निर्यंत चैतन्य छ। ऊ काळ आपणेन छोडेवाळो कोनी। छोडे। कारण जशी करणी कर्यो, वसो तमनेन मार्ग छ। हा। भगवानेर स्वरूप दी छ। हा। काय? भगवान एकेन हजारो हात हजारो भुज, वर गणती छेनी, एक निर्गुण परमात्मा छ। वा वा। जेन नाम छेनी ऊ भगवान छ, जेन नाम छ ऊ नाशिवंत छ। वा रे वा। जलमेरा उठकले। ई बेटे जको से ब्रह्मा। ईज ब्रह्मा मनख्यान वोती लकडी भांदाच बापू। तीन भांदाच काई? हे तर कतरी छ? तीन छ। अन उच्च कतरी भांदरे छा? पाच मोजन। सो कोई भांदे छा काई? भांदरे छा कोण? आपण। देखलो धनु आब। जोड छ बन काई? वो घडियान हांडी जोड छ। कुण ले करे छा काम? आपण। आपणे हातेती ध्यानेम रखाडो। घडियान हांडी जोड छ बन काई? वो सुतळीन धागा रातडो। दोन्ही जोड छ। अरे ई हुए कु? अरे ई आत्मा सारी एपरच छ नी। हाव। पण कररो छ कोण? ये बेटे जको। वा रे वा। भांदरो छ कुण? मनक्या। तम भांदरे छा। पण वो सुतळीन रातडो धागा कहा लाग्यो? वो घडियान हांडी जोड कूं छ। तीन गुणेरी तीन दोरी राले। आपणे हातेती वण चार दोरीच काई? वा, वा। कमटी कतरी छ? वा, तीन। तीन छ। लटकायेर दोरी कतरी छ? तीन छ। अरे कारण काई छ? वा, वा। भजन भगवानेरो छ। हा। संत ते भगवंत न भगवंत ते संत। पण ज्ञान म्हणजे काई छ? मनक्याला खूप संजय बंडू चव्हाण। संजय बंडू चव्हाण म्हणून सांगतो सभा देण्याचं। कारण भजन उजीव देत कर। का वन कोई कोण दिठायचं? ही भजन वलटो सलटोच। कोई दिठे काही जीवे ना जीवे ना। कोई दिठे काही जीवे ना जीवे ना। राम भजे जग मारे भरोसा। तुझं नाम सीतारामा। वो तो साधू संताचा राम भजे जग मारे भरोसा। तुझं नाम सीतारामा। वो तो साधू संताचा सेवालाल महाराजेर आपण जर लडी लगाय, हा, 2-3 घंटा लागे। 3 घंटा काय? आणि वो 5 घंटा 10-15 मिनिटं जर बोलदिनी वो भजनेरो उपयोग। जर येर माही सेवा भायार की साती अवतारेर माहिती करेनी, हा, 2 ते 3 तास लागच। तो एक लेन देते काय? अब मन थोडा एक लेन द्यायचं, पण ओरो मार्ग काही कडे आलो सर, काही माऊली। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। देवाळा। वा भाई वा। ई सेवा भाया येरे अंग काळ छ। बरोबर। सेवा भाया कन धनु महाराज 3755 गावडी। आपणे कन एक केरडी छे, चाकू काहीच नाही। सामत दादा कन 18,000 उटडी येती कसं। वा वा, उटडी। लखो बंजारा कन 1 लाख बळदी। ते काय कारखाना। आणि 1 लाख बळदे परती लखो बंजारा नाम पडच। वा वा। एक दन काय वेगो? हा। ओ लखो बंजारान 1 रुपया बेपार करेन छेई चा। वा वा। जना एके सावकार कन ग्यो। रोज। की भा मन 10-20 हजार रुपया द, म बेपार करन आयो जना तोन होटो दे दियो। वा रे वा। अब सावकार रेताणी कच। हा। नू दिठो वोर चेहरा सामू। हो। देख भा के लागो। हा। पण येत गहाण मेलेन तोन काई एखादी वस्तू मेळणू लागे के लागो। हा। जना मार कन तो काई छेई के लागो। हा। पण मार कन एक मूछ छ के लागो। मूछ। सावकार बी चकित वेगो। वा, वा, वा। एक मूछ वखरताणी वो सावकारेन दे दिनो, पण सावकार खूप हुशार र। वळखी पारखी र। एक डबीर माई घालन मेल दिनो। हा। लखो बंजारा एक वर्ष वेर बाद बेपार करन होटो आयो। हो। देखो के लागो आपणे सावकारेर खिसात वन then जायर। वा भाई वा। चले गो सावकारेर घर। हा। सावकारान के लागो, ई तार पिसा लेगो तो ई तारे तोन। हा। पण मार वस्तू मना दे। मना दे। पण सावकार खूप हुशार मनक्या र। हा। काढ डबीन दे दिनो। वो मूछ पकड़ आत लगा लिदो, चिकटगी। वो समाज गोरमाटी, सेवा भायार गोरमाटी छा। हा। आछे कामे करताणी छा। किलारीर माई बडे बडे भूकंप वेगे, समाजेन धक्को लाग्यो कोनी। पाच पाडा कडे लारे दिन वो जमानो रियो कोनी। केसुलान ही मुरायो के लागो। भायार तीन बोल बाकी छ, तीन। छ काय पोतीर माई तमारे तीन बोल? कुणस कुणस? सेवा भायार तीन बोल बाकी रे, घायतन उ सत्य घडेवाळो छ। उजीवर तीन बोल बाकी छ। लाखे रो लाखो हिरा, लाखे रो लाखो हिरा। पाच पंचात माई। गेंडा हुआ रे रोजा गे। लागे रो लागो। का आपणे समाजेरो इतिहास खूप दन गमारो तो। समाजेन माहिती कोनी, पण आज आपणे एक दन विवेक येवाळो, दिल्लीर माई 100% गादी हालेवाळ छ, हाई 100% येवाळो, पण काही दन लागे, ये भायार बोल छ। हा। 6 वर्षेर छोरी मुंडेती भरतार मांगे। हा, हा। वो दन भी काया पलटी भायार छ। एक दन खांदे परेर बळदेरो चुडो कमी येवाळो छ। ई पण ओर बोल छ। आंगेर एक बोल केन चले गो छ। वो भी खूप मोठो छ। देखो काय ते सद्गुरुनाथ महाराज की जय। बालकृष्ण भगवान की जय। धन्यवाद। रघुनाथ महाराज औरंगाबादकर बोले जे आणि जगद्गुरु सेवा भायार गुण पकडताणी चालेच, येर बदल धन्यवाद। शिवाजी मिट्टू चव्हाण येनु सामुती 11 रुपया। शेषराव मिट्टू चव्हाण येनु सामुती 11 रुपया। बेटे जकोड़ी माता पिता, भाई और बहनों। हाव। साधू संत, विचारवंत, बुद्धिवंत, अनेक अनेक ठिकाणी, जिल्हा तालुका या ठिकाणी पर्यंत उपस्थित। एक रे। विचाराचा घेवाण देवाण। वा, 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 वा। ज्यादा हुआ तो देना, हाँ, और कम हुआ तो लेना। वाह। जिसका जिधर जुड़ गए हैं नाता, वाह, वो उधर ही मरता है बाता। हाँ रे। जितनी बुद्धि उतना ज्ञान बतलाए। शिल्लक। और शिल्लक क्या शेलाय। अशा प्रकारची या ठिकाणी पर्यंत कार्यक्रम रूपरेषा। काय? सेवालाल बापू। हाव रे। जेणेकरून पुनूर नावेती कार्यक्रम छ। वा। महाप्रसाद खायेन मळो। हाव रे। अशा प्रकारेती। वा। तो बोलतो हे जावन खे। वा रे वा। का जीवनी हणे बोलता बोलता चल पडे। वा, वा, वा। फुकरी नामे एक माफी उमा शेरगंजी मांगताणी आगले कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा। पारब्रह्मश्री सेवालाल महाराज की जय। लाल भगवान की जय। वसंतरावजी नाईक की जय। नाम घेता कोण गेले वाया? वा। ऐसे जगी कुणी ऐकिला? कोणी? अरे बाई प्राण। हा। नामे माई शक्ती करन सेवा भाया। को? कोण नमन करते होयचा, हाक मारते होयचा। वा। मार समाजने बुद्धि याद दो। हा रे। विचार आछे दो। वा। करताणी हाक मारेचा। हा। जिला भजन काई केवा म्हणलो? काई करे? जिला के? हा। भजन सांभळे सारू चित्त लागेच। चित्त लाग। चित्त विये तो भजन छ। हा। नितर पण शरीरात पाकाला काही नाही सापडलं। वा। तर निकळ्या की हम जसे न वसे, जसे न वसे। वामन हरुण भा। काई रे? पण सरू तांडे में कासो माटी रे। काई? भजन कोई जर बोले। हा। याडी गोळी रीत गाळी देऊ। का रे? कचरा वगैरे बेटा ना आला ते हिंडत। काही आहे। आणि ये जको गोळी वरण सोवा। हा। मार बाई जको भजन सांभळेन जाव। वा। का जाऊ? हा। ज्ञान कळिया, ध्यान कळिया, वेद कळिया, बोध कळिया, पुराण कळिया, वर सारू जाव। जाव रे। आणि ही वागडा गोदडी वरण सोव। हा। जना मार भेनेर तपे जको पाता पाता राहणो सुकान बुंबली वेरी। वा। जना ई केरो वागणा, भजन सांभळे वाळो। काई करे? बाली याडी, याडी। हाव। तू के लागो भजन सांभळेन जारो बंद के लागो। आजेती तू के लागो भजन सांभळन सांभळन सुकान बुंबली वेरी छी के लागो। हा। भिया बोले, बैरो काई चाल? चालेल। बाई भजन सांभळेन जार बंद कर दिनी। हा। 15 दन वेगे, मीना वेगो। वा। मोटो कलाकार तांडेमा आयो। आव करे। 5000 लोक जमरे। वा। ई केरो, अरे बाप रे के लागो, आज मस्त लोक रे के लागो। आज भजन। आपण ही भजन सांभळेन जान करणो के लागो। जाणू रे। पण कनाई तरी मनक्या आवो, मनक्याम कनाई आयनी भाऊ। कोनी। ऊ कांटा कोंटीन आंधा सानी बेसन चलो जावो। हा, वा। या जको अंधारेम बेटो। वा। उंधार पर मेलो पाणी वामनराव। वा। अन वोरला लार जको 60-70 किलो एक माटी चलाव। आय। अन वोन रथ आंधळो वामन। आव रे। अन हात फेरतो फेरतो आयो। वा। भाटा चकन वोर पुटे बांध बेसगो। वा। जना ऊ केरो, अरे बाप रे के लागो भजन। भजन। तारो तो भरोस के लागो 60-70 किलो वजन। वा। अन अतरा वजन रे के लागो हमार बापड़ी कसेन तंदारी के लागो। वा, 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 वा। और आज तो वोन तो काढो। काढो रे। ई कबूरो नगर भजन। वा, वा। जल्दी उडा के लागो मारो ऊपर वजन सेवा भाया। बोल। ये भजन्यारो भजन तूटो। हा। ये अटले परो भस्म्या उठो। वा। ये हली लागो फूटो। बोल। माटी घरे सामू छूटो। जा रे। नींदे मत जान बाईन कुटो रे। का कुटो? बाई केरी, असं कसं भजन समन आया के लागो तू। वा, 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 वा। भिया केरो। काई करो? मन चाय जको घर आया के लागो मा। वा, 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 वा। ताजा का वेन जरी तो लागो भजने कन वजन रच, भजने कन वजन। अरे। बोल संत कबीरे सुलक्षणी हाच करावा विचार। वा, वा, वा। आणि तरावा भव सिंधू पार। वा रे वा। या सर्व टाइमर बंधन जी बाबा। हा। अब वो 6 महिना आपण काय मग मारा प्रति बोलावं चिने को बोल रोजू। हा। तिला भजन काय केला गो? काय करे? अरे यश कोई मागे लगे। असं कोई बाग लगाव रे बा, बगीचा फुलेरो। वा, वा, वा। ई खेत मारो बगीचा कोनी वामन। कोनी रे। आपणे घरे मायरो बगीचा। कुणसो? संतती आणि संपत्ती। हा रे। आपण सालीम बाबू संपत्ती लागते होयचा। वा, वा, वा। पण जेर घरेर माई संतती आछ। वा। जेर बाल बच्चे आछे छ। हा रे। लक्ष्मी लाड लाड धासती, धासती। अरे। मारे याडी लगाई छ रे बा, बगीचा फुलेरो। अरे बाग लगाई छ रे हुंडियारी बागा। बाग लगाई एक हुनियारी माता। वा, वा, वा। फुलसिंग पिता। हा रे। जन्मेन लाई वसंता। लाई रे। श्री करंदीचे प्रणेते वसंतरावजी नाईक। वा। ये समाजेर माया भाऊ। काई किदो? समाजेर शान रखाडो, समाजेर शान रखाडो। बाग लगाई छ रे धर्माली याडी। खतम है। वाह, हरि का नाम लिया और न लिया। वाह। जे आछे काम करगे भाऊ। हा रे। मरताणी जीवते रेगे, मरताणी जीवते रेगे। आग लगाई देखा जिजाई रे याडी। शिवाजी राजा रे। बोल भाई बोल। आगे लगे एक जिजाई माता। वाह, वाह, वाह। एक शिवाजी राजा घडाई बाबू। लाई रे। कोण के दिने एक शिवाजी नहीं रहता था कला को। वाह। सबकी सुनता होती थी। वाह रे वाह। अशा प्रकारती बाबू। हा। जे काही काम करगे जगत माया थाळीन। वाह। उनुर नाम अमर नाम। अमर। कोण संत काय प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। वाह, वाह, वाह। प्रेम जीवाचा हा विसावा। के, के? ये जगेर माई जर रेणू तो प्रेमेती रेच, जीवाती रेच आपणेन। रेच। पण मेरा आळे अक्षर सलामत। हा रे। ओ बाबा कतरा प्रेम छन जे बी काई होते कोई प्रेमेती होते, प्रेमेती। प्रेम मोठो रे, प्रेम। प्रेम चाये जगेमा। वाह, वाह। प्रेम चावच वागेमा। हाव रे। प्रेम चाये देहरूपी बागेमा। वाह, वाह, वाह। जे बी काई होते कोई प्रेमेती होते, प्रेमेती। हनुमान बलधारी सेवा कीदो रामेरी, वरती लक्ष्मणेरी, कुरती भारत भाईरी। वाह। विटे बोर खराई भक्ती देखो शिवरीरी। हा रे। शिवरी एक भेले छोरी। काई रे? आणि रात दान। हा। ओ राम भगवान हाक मारी, हाक मारे। ए फुले दी भरी हो, फुले दी, फुले खटा मीठे बोर गोळा कर मेली रे, तो पा भर मेली। हा रे। मा रामपुर भगवान आवळो करताळी ना। काई क? बोर चाकन देखावा मन। हा। मीठो लागे जको बोर तो दोपा माई भर, दोपा माई। भर। आणि प्रेम केन कळवा मन आजी। केन कळवा रे? कानुडा जंगले मा मोर कसा रमरे कानुडा। ए कानुडा जंगले मा मोर कसा कानुडा जंगले मा मोर कसा नाचछ कानुडा। हा। अन राजा कृष्ण भगवानेन केरी छ। काई करे? तन मन धन अर्पण जन के तू आवछ। वा, वा, वा। आणि राधा कृष्ण भगवानेर देह माई मिलीन वे जावा, मिलीन। आणि कृष्ण भगवानेन राधा शिवाय गमेनी। कोनी। आणि राधान कृष्ण शिवाय गमेनी। असे प्रकारे ती। हा। आणि कानुडा राधा गोरी पाणी। सांगितले काम करावे सेवके। वा। आणि तिथे हुजूरपणे नको असे प्रकारे ती। हा। अब टाइम दिने वो अनुसार। वा, वा, वा। कार्यक्रम माता विराम दूचू। समदेर हा शब्द वेगे वेणो। हा। तम मार छो, म तमारो छू। वा। ये दृष्टिकोन। हा। पारब्रह्म श्री सेवालाल महाराज की जय।